जोहार। आइज अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा बटले एक प्रेस कॉन्फ्रेंस बुलाल जा है। यूनिफॉर्म सिविल कोड जेके लागू करे कर बात चलत के लेके प्रेस कॉन्फ्रेंस ले बुला है। लेकिन सबसे पहले हमनी मन अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा जे मध्य प्रदेश में जे घटना घटलक, ओकर में एक तो आदिवासी व्यक्ति के ऊपर हुआ कर रूलिंग गवर्नमेंट से ताल्लुक रखे वाला आदमी जे पेशाब करलक, ओके लेके हमनी मन अखिल भारतीय आदिवासी मुक्ति कड़े से कड़े शब्द में निंदा करेल। हमने मन बहुत गुस्सा और आक्रोशित आहे ओके लेके और हमनी मन केंद्र सरकार के बताए के चाहल कि इस प्रकार के दुर्व्यवहार आदिवासी समाज के संग हुई तो हमनी मन चुप नहीं रहे वाला है। हमनी मन बहुत गुस्सा हुई और ई टाइप के घटना नहीं घटे चाहिए। और हमनी मन यूनिफॉर्म सिविल कोड कर कड़ी से कड़े शब्द में निंदा करें और हमनी मन ये बताए के चाहो थे कि यूनिफॉर्म सिविल कोड आदिवासी मन कर हित में नखे, काले कि आदिवासी समाज कर अपन तौर तरीका है, अपन ट्रेडिशनल राइट्स है, ओके यूनिफॉर्म सिविल कोड वो राइट्स कर ऊपर हनन करी। काले कि हमनी मन कर अपन समाज में आदिवासी समाज कर अपन जीवे कर पद्धति है, उकर में शादी विवाह कैसन होल। आदिवासी समाज बहुत सारा आदिवासी जाति मन है और उकर अपन आस्था, धार्मिक आस्था है, उकर आधार पर शादी विवाह, परिवार कर संपत्ति कर बाटा होल। और हमनी मन के लागेल के जे हमनी मन कर मौलिक अधिकार है यूनिफॉर्म सिविल कोड वो मौलिक अधिकार कर हनन करी और हमनी मन कर जे ट्रेडिशनल राइट्स है उकर ऊपरे एक प्रकार कर सरकार, विशेष करके केंद्र सरकार हमनी मन कर जे राइट्स है उकर ऊपर घुसे कर कोशिश करो थे। और हमनी मन ये चेतावनी दे चाहो थी कि ई टाइप कर हमनी मन कर जे अधिकार है उकर ऊपर घुसे कर प्रयास ना करो। पूरा आदिवासी समाज इके लेके बहुत आक्रोशित है और अलदा अलदा जगह से इके लेके चिट्ठी पत्र करल जाते और अगर इके लेके खबरदार नहीं हुई तो पूरा देश में आदिवासी समाज एक हुई के बृहत आंदोलन करे के लिए भी तैयार है। काले ई तो हमने मन कर अस्तित्व कर बात है, हमने मन कर अपन समाज के बचाए कर बात है और हमने मन कर समाज अस्तित्व और हमार जाति कर बात अगर है इके लेके हमने मन जन आंदोलन करब और इके कोनो प्रकार से यूनिफॉर्म सिविल कोड के हमने मन ई देश में लागू होए के नहीं दो। तो लॉ कमीशन द्वारा जे यूनिफॉर्म सिविल कोड कर ऊपर जे सुझाव मांग रहलक, हमने भी बात विचार चर्चा करके अपन जे सुझाव है लॉ कमीशन के भेज दे है और इकर डेट के भी एक्सटेंड करके 28 जुलाई तक कर देवल जाए। और हमने मन कर सुझाव में ये है कि ये पूरी तरह से यूनिफॉर्म सिविल कोड इस प्रकार का कानून है जो पूरी तरह से पूरा देश में आदिवासियत के ख़त्म करे के एक साजिश है। और हमने मन ये प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से पूरा आदिवासी समाज की बताए चाहो थे कि एकर पुरजोर विरोध और निंदा होए के चाहिए और पूरा आदिवासी समाज के यूनिफॉर्म सिविल कोड के खिलाफ और केंद्र सरकार के खिलाफ खड़ा होए के काले की पूरा साजिश केंद्र सरकार द्वारा रचल जाते आदिवासी समाज के ख़त्म करे के लिए। हमनी मन का जल जंगल जमीन के ख़त्म कर दे है, एखन हमनी मन के घरे ढुक के जे हमार ट्रेडिशनल राइट्स है उके भी ख़त्म करे कर एक षड्यंत्र रचे लायक है। यूनिफॉर्म सिविल कोड एक ठो ऐसा कानून है जेकर माध्यम से सरकार ये बताए चाहो थे कि पूरा देश में शादी, डिवोर्स, संपत्ति का विभाजन और इनहेरिटेंस ये कौन प्रकार से हुए और पूरा देश में एक तो कानून लगे असंभव है। काले कि हमारा देश विविधता का देश है और विविधता का देश होते हुए अलग अलग समाज कर अलग अलग मान्यता है। हमने मन देखी नॉर्थ ईस्ट में खासी जनजाति उमन मेट्रिलिनियल समाज है जहाँ पूरा संपत्ति का बंटवारा महिला मन कर द्वारा होएल, जहाँ महिला मन विवाह करके पुरुष के अपन घर में लेके आवेन। बहुत सारा ऐसा समाज है जहाँ विडो रीमैरिज एकदम एक्सेप्टेबल है। बहुत सारा ऐसे कम्युनिटीज है जहाँ एक से ज़्यादा व्यक्ति के विवाह करे बहुत स्वाभाविक है, उके एक्सेप्ट समाज में एक बार एक्सेप्टेंस है। तो ऐसे विविधता के देश में जहाँ आदिवासी समाज एक तो देश कर विविधता में एक तो बहुत बड़ा कंट्रीब्यूशन है, ऐसे देश में एक तो कानून आने असंभव है। और ये टाइप का कानून अगर जोर जबरदस्ती हमके लागल के आनल जाते और जो हमार अच्छाई है, ये जो विविधता है ओके ख़त्म करे के एक तो षड्यंत्र है, एक तो रणनीति है। यूनिफॉर्म सिविल कोड आदिवासी ले एकदम अच्छा न के काले कि पूरी तरह से आदिवासियत के ख़त्म कर देवल जाते। काले कि आदिवासी के अंदर जो ट्रेडिशनल राइट्स है, कस्टमरी राइट्स है, ट्रेडिशनल बिलीफ सिस्टम से और उकर एक मान्यता है, उकर आधार से आदिवासी समाज चलेल और अगर उकर आधार के ही यूनिफॉर्म सिविल कोड से ख़त्म कर देवल जाए तो पूरा आदिवासी समाज के ख़त्म करे कर एक षड्यंत्र मानल जाए। ये अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा बटले एक औपचारिक प्रेस रिलीज है, जेकर में हमने मन पूरी तरह से यूनिफॉर्म सिविल कोड कर खंडन कर कर ही और विस्तारित रूप में इकर में हमने मन बताए ही काले यूनिफॉर्म सिविल कोड लागू नहीं होए के चाहिए और किस प्रकार से यूनिफॉर्म सिविल कोड आदिवासी समाज के रूप में एक तो हानिकारक चीज़ है या फिर एक तो हानिकारक कानून है।